मरावे पण कीर्तिरूपी उरावे। आपणे माईती बापूजी चले गे, पण उनरो एक कीर्तिर ठेवा लार मेल दिने। या देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची सोहळिया, ना म्हणोने धनंजया जिया परी। ये पृथ्वी तल पे these वात सत्य छ, जन्म आणि मृत्यू। These सोहळा छ मेरे सज्जन हो। जो मनख्या जन्मो छ, ऊ जायवाळो छ। आज आपणे माईती बापूजी चले गे। मेरुतुल्य पृथ्वी दिधले सुवर्ण, न मिळे एक क्षण नरदेह। वा वा। आज वोनो धरतीरे वजने बराबर भगवानेन सोनो जरी दान किदे की भगवंता, की जीव आत्मा ई एक वर्ष वेगो तारे समू आवगो छ, एन पुनश्च रूपी मेल, पुन्हा आणू छे मेरे सज्जन। हा, हा, छे। पण जते लगू छा, वा, वते लगू भगवानेरो नामस्मरण करते रा। मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नाही। ई पुन्हा आणू छेई, छा वते ताणी सत्संग कर, सत्संग करे रो। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु योगानंद बापू की जय। हमने ना आवर्जून असे कार्यक्रमेन बलाय हमारे गुरुवर्य राजूदास महाराज रेवाळ महोदरीकर, इनोरो लाखोभार धन्यवाद मानूचू आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करूचू। चालो। श्री गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय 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 गोपाल राधा कृष्ण गोविंद। वा, वा, वा। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। तीन बाण धारी वो बाण चलावो। वा, वा, वा। हारे हुए न सारो देवो। बोला। नंदलाल, नंदलाल, नंदलाल। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। देवकी रे घर जन्मले रो। यशोदा रे घर काम कर रो। वा, वा, वा। नंदलाल, नंदलाल, नंदलाल। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। आओ, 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 आओ। मने वाचा करणी, देहाचिये भजले जयाची वाहनी, ते शरीर जाती क्षणी देवची झाले। मेरे सज्जन हो, आपणे माईती बापूजी चले गो, एक वर्ष वेगो। ओर पुण्यरो ठा, पुण्य फळले भवत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, आजच फिटले माझिया साकडे, अनंत जन्माचे हे कोडे। अरे कोडो फिटच करा, जना पुण्यतिथी, जना पुण्यतिथी। करू विनंती हा जो गणराय, हात जोडन विनवू रखाड मारी लाज। बोल, बोल। करू विनंती रूढी आजो गणराय। हात जोडन रखाड मारी लाज। करू विनंती रूढी आजो गणराय। रिद्धी। हात जोडन विनाऊ, रखाड मारी लाज। मेरे सज्जनो, हे गणराया, तोन प्रथम संग भगतीमा बलारेचा करण। करूचु विनती रुढी आजो गणराया। करूचु विनती रुढी आजो गणराया, हात जोडन विनाऊ, रखाड मारी। कान कुंडल शोभ पितांबर। बोल, बोल। शिरे पताका साज मुकुट रे तार। वा, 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 वा। प्रथम पूजू देवेरो सरताज, हात जोडन विनाऊ, रखाड मारी। करू विनती रुढी आजो गणराया। करो करुणा मारो दयाळु विधाता। बोल, बोल। सारी जगेरो पालनहार तुझी सेरो दाता। वा रे भाई बोल। काही दिशा गोकुळ तारो राज, हात जोडन विनाऊ, रखाड मारी। करू विनती रुढी आजो गणराया। हात जोडन विनाऊ, रखाड मारी। छत बसेरो तारो मत बसाडो। वा रे भाई वा। मंगल मूर्ती मंगल हरारो। पतंगादीप आलिंगन, जेथे त्याची अचूक मरण, ते विषया चरण आत्मघात। मेरे सज्जन। हा, हा। ज्ञानोबाराय वर्णन किदो। हो। की भगवानेर हातेम छ, मागे पुढे उभा सांभाळीत, आलिया आघात निवारवया। की भगवान तारे हातेम छ, केन लेजायेर छ, केन रखाडेर छ। हा बा। धृतराष्ट्र भगवानेन पूछो की 101 पुत्र मरगे छ। हो। पण जो मारो छ वोन मन आलिंगन देयेर छ। वा, वा। पण भगवान बडो चतुर। हाव नी। भगवान भीमेन न समोर लेता एक कृत्रिम पुतळा तयार किदो आणि वोन समोर उभ कर दिनो। धृतराष्ट्रेर पुत्र मरगे अतरा क्रोधित वेरे बाद वो पुतळान आलिंगन दिनो। जत्रा जोरेन आलिंगन दिनो वसो पुतळारो टकडा टकडा वेगो। जना भीम केलागो, भगवान, हाई काई मेळ छ? वो केलागो, हानू। जे टाइमेन जर तू समोर चल जावस आलिंगन देन, वो टाइमेन तारो मरण वेतो। पण भगवान असो छ, वो मारई छ आणि तारा बी छ, वोरो नाम हमीर। पछ भगवान मारेवाळो बी ऊच आणि तारेवाळो बी ऊच। पछ वो बचावच, पण वोरो नाम स्मरण करू लागच। हा बा। कारण संत कच, असो देह छेनी बार बार मानवा, मळो जन्मेरो कर विचार। वा वा। असो देह छेनी बार बार मानवा, मळो जन्मेरो कर विचार। असो देह छेनी बार बार मानवा, कर विचार। असो देह छेनी रे बार बार मानवा, कर विचार। रमेश राठोड अनुसंत 21 रुपया आणि विष्णू पवार जनुना वोनु संमती 21 रुपया देणे माव धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारे किशोर पांडुरंग राठोडे बापुरे चिरंजीव वोनु संमती 101 रुपया देणे मावच मेरे सज्जनो। आसो देह छेनी रे बार बार वनवा, आयो जलमेरो कर विचार। एके साधुरे भेटे सारू प्रभु रामचंद्र भगवान आरो। हा। आणि वो साधुन कळगो की अरे, मन स्वयं भगवान भेटेन आरोस। हो। पण वो साधुरो पूरो शरीर राधेती लोईती सारी नास वेरो। वा, वा, वा। जण वो थोडाशेक बरो कृत्रिम त्वचा तयार किदो आणि वो नास होये होये जो शरीर एके चवाळा हेट ढाकणे मेल दिनो। वा रे वा। प्रभु रामचंद्र भगवान आणि लक्ष्मण दोई भाई आये। हा। साधुरो दर्शन लेलेच, बेसगेच। पण लक्ष्मण शेषेर अवतार, एके ठिकाणी काही थांबेनी। वो हिंडू करो चारी वडी। तो वो जे त्वचार वो साधुर जे खराब हुई हुई, वो त्वचा एक चवाळा हेट फडफड करी। का? वा। संन्यासी रे, वैरागी रो। फडफड करी जण लक्ष्मण वोरे द्वारपालेन पूछच, अरे, ये चवाळा हेट काई छ, फडफड काई करोच? हा। वोरो द्वारपाल केलागो, मारो गुरु केलागोस की है केनी केर छे। अरे कनी केलागो काई जको? अरे स्वयं प्रभु रामचंद्र भगवान भेटेन आयच। तो हमारे तिथे पर दर्शनेन आयच नी। दर्शन हेगोस, जाओ। हमारो गुरु केलागोस केर छे। वा। प्रभु रामचंद्र भगवान दर्शन करतानी होटो निकळो पडो। लक्ष्मण आधी वाटेप जान होटो आये आणि स्वतः साधून पूछस। पण जत जान होटो आये लगू साधू वोर पहिले अवस्थामा आवगो। सारी शरीर लोईती राधेती नासरोच। जण लक्ष्मण वो साधून वर्णन करस। हा। के साधू, स्वयं प्रभु रामचंद्र भगवान तोन भेटेन आयच आणि तो असे नाशके शरीर रुची। अरे मांग केलागो, तोन काई चावच, जर मांगतो हीस तो भगवान सोनेर शरीर भी बणा दिये। भगवानच नी। लक्ष्मण प्रभु रामचंद्र भगवानेन कच के आपण जे साधुर दर्शनेन आयचा, वो सारी साधुर शरीर राधेती लोईती खराब हेरोच। राम केलागो, लक्ष्मण जान पूछ, वो केतो ही वसो शरीर बणा दूच। लक्ष्मण साधून पूछो की हे साधू, तुम स्वयं भगवान आयच भेटेन, तोन शरीर मांग, तोन कसो चावच? वो साधू फक्त लक्ष्मणेन केलागो, लक्ष्मणा, फक्त प्रभाती उठन थंडे पाणीती त्रास होच रे। फक्त मारो आसो नियोजन कर द की मन गरम पाणीर सोय रेई चाय। प्रभु रामचंद्र भगवान बाण मारो, वो आजही पाणी गरम छ उनकेश्वर। आणि वो साधू क्षणभंगुर ऋषी। वो केलागो की ये जलमेम ये जीवनेम जे मन फेडेर छ, ये आजी आंग कोनी ले जायेर। अगा क्रम जे वरावे, ते सुख दुःख फळावे, ते भोगावयास यावे देह एका। ये जे जलमेन भोगेन आयच, म्हणजे येच जलमेम भोगेच। नाथ महाराज केलागो, प्रारब्ध क्रियमाण संचिताचा भोग, भोगिल्याची भोगतो न सुटे, तारो कर्म जत छ वत संपूर्ण वत। आसो देह छेनी बार बार। चालू विषय पर हमारे गुरुवर्य हरिभक्त परायण राजू महाराज महोदरीकर वोनु समुती 51 रुपया देणे मावच। धन्यवाद, धन्यवाद मेरे सज्जन हो। ई देह छेनी बार बार मानवा, आयो जलमेरो कर विचार। का की एक बार जन्म मळगोच, ई पुन्हा आणू छे मेरे सज्जनो। झाला प्रेतरूप शरीराचा भाव, लक्षणीचा ठाव स्मशानी। रडती रात्र दिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्म। मेरे सज्जन हो, ई रात दन काम क्रोध माया गुतान पडे वेरे छा, एक दन आपणेन जाणू छे माहिती, आपणेन जाणू। वेगो प्रेत रूप शरीरेरो भाव। जायेरी लागी हव हव, यमेरो फासो कोण आयेनी कीवर। जायेरी लागी हव हव, यमेरो फासो कोण आयेनी कीवर। जायेरी लागी हव हव, यमेरो फासो कोण आयेनी कीवर। वेगो प्रेत रूप शरीरेरो भाव। वा, वा। जायेरी लागी हव हव। हा। यमेरो फासो कोण आयेनी कीव, मेरे सज्जन हो। वा, वा, वा। जे टाइमेन तारो समय आवगो नी, वो टाइमेन जाणू लाग, जाणू लाग। रोव रात दन काम क्रोध माया। यम धर्म केरे हाय हाय हाय, यमेरो फासो कोण आयेनी कीवर। जायेरी लागी हव हव, यमेरो फासो कोण आयेनी कीवर। वैरागेर चढा लागे शरीरेन। ज्ञानदीप मत दिखाव, यमेरो फासो कोण आयेनी कीवर। जायेरी लागी हव हव, यमेरो फासो कोण आयेनी कीवर। फेरन को घट फोडो चरणी। हरि नामेर बोंब वेगी। जायेरी लागी हव हव। हो मेरे सज्जन हो। यमेरो फासो कोण आयेनी कीव, मेरे सज्जन हो। वा, वा, वा। सुरत से किरत बड़ी बिन पंख उड़ जाए, सुरत जाती रही मगर किरत कभी ना जाए। मेरे सज्जन हो, जो मनख्या कीर्ती रूपी ढेबा लार रखाडच, सत्कर्म करच, हा, जो पुण्यवंत रच, वा, वा। ओरे सारू रात हो आधरात हो, पुण्यवान लोक आवच। बापुरो कीर्ती रूपी ठेवा तो करता ये समय नितीन भाऊ आयस। हा। ओरो ठेवा तो। आणि विशेष हमारो कार्यक्रम चालू रे पाहायचं। हा। म्हणून भी लाखो बार धन्यवाद हमारे मंठारे नगरसेवक नितीन भाऊ राठोड, वरिष्ठ कार्यकर्ता बीजेपी रे, वनूर खूप नाम छ। वा। वो खूप यंग जनरेशन सोबत रच। वनूर विचारधारणा सारू हम तळमळाच, जे जे टाइमेन भाऊर कार्यक्रम देखाच किंवा खूप जबरदस्त। आणि असे समाजेर गरज छ मेरे सज्जन हो। भाऊ सरीके लोकूर अत्यंत गरज छ। समाळेवाळो चावच। ओ जे टाइमेन बंजारा समाज थोडाशेको शिक्षणेम कमी रे रे बाद भी दी-दी मुख्यमंत्री देन गेस। म्हणजे आपलो समाज अतरा सोपा छेई भाऊ। वा। आणि हम तो भगवानेन आराधना कराच एकदम आजी मोठे उच्च पदे जावो, असो सेवाभायाकन आराधना कराचा आणि कार्यक्रमेन सुरुवात कराचा। हा। यमेरो फासो। हो, मरना तो सबको है, लेकिन मरने का सीखो, कभी मरना ना पड़े मेरे सज्जन हो। भगवानेर नामस्मरण कर, लोकाधिरामो रणरंक धीरम, राजीव नेत्रम रघुवंशनाथम, कारुण्य रूपम करुणाकरंतम, श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये। भगवान, जो जो समय आवच, जे जे टाइमेन विघ्न आवच, वो वो टाइमेन हम तोन ध्यान कराच, तोन ध्यान। वैराग्याच्या शेणा लागल्या शरीरा, ज्ञानाची लागली ब्रह्मतत्त्वी। फिरविला घट फोडिला चरणी, महाकाव्य दोन्ही बोंब झाली। शेवटेर क्षणे मग पण तुकोबाराय केये लागो, ये माईती जर बचर येतो, तुका म्हणे रक्षा झाली आपोआप, उजळलिया दीप गुरुकृपे। अरे जते लगू तू सत्संगेम जायस नी, भगवानेर धावा करेस नी, वते लगू तारो उद्धार वेवाळो कोनी, उद्धार वेवाळो। मन वाड धाटुके न मनती, सजीव निर्जीव नेनेती, देखिलिये वस्तू उजे लंगोटी, मीची म्हणोनी। का की भगवान सर्व विश्व, सर्व व्यापके माई उभो रेरो छ। सर्व योनीमा भगवान समसमान छ, फक्त वोन देखेवाळो, वोन वळखेवाळो वळखलच, वळखेवाळो। प्रभु तोन तो देखेन सत्संग बनो छ। बाया तोन तो देखेन सत्संग बनो छ। हमारे कृष्णा भाऊ पांडुरंग राठोड, बापूरे चिरंजीव, उनु समुती 101 रुपया देणे मा आवच। प्रभु तुमसे मिलने का सत्संग ही बहाना है। प्रभु तोन देखेन सत्संगच, सत्संग में लाभ घणेरा, जन्मो जन्म का मिटे अंधेरा। जन्मो जन्मेरो जर अंधारो मिटायेर विये, तो ई जागा, ई जागा। फुले माई धुंडू तोन बगिया मा पायो। चालू विषय पर हमारे नीलेश भाऊ गुलाब राठोड समत 51 रुपये आणि हमारे जो बंजारा समाजेर भूषण नितीनजी भाऊ राठोड, नगरसेवक मंठा तथा भाऊरो तो अनेक अनेक व्यवसाय छ, तो भाऊ समुती हमारे कार्यक्रमेन 501 रुपया सप्रेम भेट आवच, करतानी भाऊरो लाखो भार धन्यवाद मानूछू मेरे सज्जन हो। सत्य माता पिता, ज्ञान धर्म भ्राता, दया सखा, ई सत्य वात छ। अरे भगवान मनख्यार जन्म दिनो छ, ओम काई वात करेर छ, भगवाने कंती मांगेर छ। आणि जन्मेन आयेर बाद काई करेर छ? हस्त पवित्र यदि दान पुण्यम, पात्र पवित्र यदि तीर्थयात्रा, कंठ पवित्र यदि नाम घोषो, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा। हातेती दान करतो र, पगेती तीर्थयात्रा करतो र, तारे मुखेती भगवानेरो नामस्मरण कर, तारो उद्धार वच, तारो उद्धार। प्रभु तोन तो देख। रामायण भूंडो भागवतेम पायो। गीतारे श्लोकेम देव दिखायो। हक्के सरसे उडी घालूनी, स्तंभ होय, ऐसी कृपा कोण माझ्या विठाई वाचूनी। मेरे सज्जन हो, भगवान तो आवाज द तारे शब्दे, पण बसो ठेवा रखावण लागच। ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धारया आले दीन जना। अरे वो तमनेन उद्धार करे सर्व आयच। तयाही कर्तव्यासी उरले लोका लागी। मेरे सज्जन हो, असो भगवान कर्तव्य रूपी उरच। येथे दुसरी न सरे आटी, देवा भेटी जावया। मेरे सज्जन हो, आजेरो समय आछो छ। ओ बापूरो पुण्यस्मरणेर कार्यक्रम छ मेरे सज्जन हो। वाह। भगवाने भरोसो सावच। पाची पांडवेन वाण देर बाद द्रौपदी हट्ट पकड लिदी की भगवंता, ओर मालकेन केरीच की जते लगू मारो भाई आयेनी, हा, वते लगू तम भोजन करेर छेई। वाह, वाह। भीम केलागो, भगवान कू आयेनी, म देखूछू। जे टाइमेन भीम भगवानेन सोगन घालो, पण कू आंगड़ा गधा ऊपर फेकाया। अन बादेम भगवानेन केलागो, देख भगवान, तू ना आयो तो मारो काई कोनी जाळो। केलागो, हाई गधा मार माथे पड़गो तो तारज भेन विधवा हे जाय। वाह। भगवान जो हक्के सरसे उडी घालूनिया, स्तंभ होय। मागे पुढे उभा, ऊ भगवान, भगवानेन आणू लागो मेरे सज्जन हो, फक्त भरोसो सावच, ऊ नक्की आवच, नक्की आवच। कर देवे प भरोसो खाली कोनी जावर। राम नाम भजल हनुमान आये। कर देवे प भरोसो खाली कोनी जावर। राम नाम भजल हनुमान आये। कर देवे प भरोसो खाली कोनी जावर। ए सीतान भरोसो रामेर भक्ती पर। बोल, बोल। रामेन भरोसो हनुमानेरी शक्ती पर। वाह, वाह, वाह। लाख पडो सागर लंघ जाय रे। राम नाम कर देवे प भरोसो खाली कोनी जाय रे। सीतान भरोसो रामेरी भक्ती पर। बोल, बोल। रामेन भरोसो हनुमानेरी शक्ती पर। वाह, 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 वाह। हा, लाख पडो सागर लंघ जाय रे। कर देवे प भरोसो खाली कोनी जावर। आओ, आओ, धृतराष्ट्र भगवानेन केलागो, भगवंता, कवडा कर्म अभागी दे मेलो छू केलागो मन। अरे जन्मताच म आंधळो छू। वाह। राजा छू, पण आंधळो छू, प्रजाच देखेन मळी कोनी। आवडा काई कर्म, अरे पण म जीवतो रेता 101 पुत्र मरगे। एखांदी बचाडो कोनी केलागो। आवडा काई पापी। आणि आजी कर्म जे पत्नीती वाया किदो, ऊ सुद्धा मार पगेती वर पट्टी बांधणो लागोच केलागो। आवडा पापी कर्म काई ही रे मारो। भगवान ओन जसे कर्मरूपी रेषा शिकावच मेरे सज्जन हो। ओना 101 पुत्र का मरे धृतराष्ट्र? हा। किशन चव्हाण ओन समुती झिलकरी जोडीन 21 रुपया देणे मा धन्यवाद। अरे तू लारेर जन्मेम एक राजा वेतो, शिकारेन गयो, तोन शिकार वी कोनी। ताती हरणी मारणो कोनी हियो। जन तू रिशेम हौ पूर्ण पर्वत चेता नाको, पण एक सर्पिणी वर पिलपिनान जन्म दे मेलती। हाव। आणि जन्म देर बाद वरे 101 पुत्र वेत्ते पिलपिला। वो अग्नि माई जळन मरगे। जना वो सापेरो ओन श्राप वेतो की जो कोई ही मारे बाल बच्चान हनु बाळो हिये, मारे आखी देखता बाल बच्चा कन अंगार नाही जाय करतानी म वलाई म आंधळी वेगी। जो वो आंधळेरो जन्म पैदा ही चाय। आणि मारे देखता देखता मारा बाल बच्चा मरे, वसे वोर बाल बच्चा मरी चाय। ई समय छे मेरे सज्जनो। तुलसी नर का क्या बयान, समय बड़ो बलवान, वाकी लोटी गोपिया, वही अर्जुन वही बाण। करन भगवानेर नाम, कर देवे प भरोसो, खाली कोनी जावर। कर देवे प भरोसो, खाली कोनी दिगंबर पवार रेवाळ पेवा, वोनू सामुती 51 रुपया आणि सामका पवार बापुरो मोट छोरी, वोनू सामुती 51 रुपया देणे माव धन्यवाद, धन्यवाद मेरे सज्जनो। कर देवे प भरोसो, खाली कोनी जाव रे। जो राम नाम भजे वोरो उद्धार विये मेरे सज्जनो। पण आपण कुणसे भुलेम पड मेले छा। नवीन एक वाया हेगो, वाया हेरे बाद जमाई अब येती जाती नवलेरीन मेल दिनो। अब नवलेरी दी चार दन जरा लमगी पर। राम राठोड, मोहदरी तांडा, ए भाऊ सामुती 21 रुपया देणे माव छ। अब लम जाय रे बाद ए वागणान वाटो, चालो भा, अब नवीन नवीन सासरवाडी छ। आपण जाणू, एखाद आपण बी रे जाणू आणि नवलेरीन लियाणू, सोबत लियाणू। दोपेरेर पारेम चले गो। वा। अब दोपेरेर पारेम चले जाय रे बाद, अब नवलेरी, अब नवीन नवीन जमाई जाय रे बाद घणो व्यवस्था भारी अस। हा वा। मैत्रीण केला गा रे, दोपेरेर पारेम आयच। पण आपणो एक खाद्य घणो भारी। हा। शेव। दोपेरेर पारेम नवलेरी काई किदी, शेव करना की। जना वो मैत्रीण केरी, निस्ता तार वेतडून कशेन शेवच करायची के लागो, पुरी वगैरे काहीतरी करा। अब नितीन भाऊ वो नवीन नवीन काही सासरवाडीन आयो तो बारीक बारीक पुरी, वो व्यवस्थित हानो, वो बारीक बारीक पुरी वो मस्त हानो, गिलासीती कतर कतरन बणा मेली। अब वो ई वागडा गावरान, वो बारीक बारीक पुरी काई करेन लगो। एक पुरी वठाय की वो सेव ई करन खाव। जना वोर नवलेरीर ऊपर ध्यान चले गो। जना नवलेरी वोन केरी छ, संडाळ, एक छ नी एक, एकेर, हे एकेर दी कर दी। एकेर हानु कट करन दी कर। जना येन काई वाटो, सासरवाडीम काई आय के लागो। हवनी प्रदीप, मारा आता उमरखेडेर छ। मन मालम छ नी, एकेर दी करेन लगाडा छा। एकेर दी कर। एकेर दी कर जको येन काई वाटो की वा एकेर दी को, दी दी खो केरी छ के लागो, एवढी प्रथा छ काई को। जको वागडा एक छोड दिनो, दी वठानाजी सुरू कर दिनो। जना जे नवलेरी केरी, मारी दोस्तणा जर देख लीदी के लागो, तो काई की ये काई पामणो एंडो बेंडो छ, काई बाई एरो करतानी। जना केरी, अरे चंडाळ, एवढी देख काई नशीबेन मळो छी, एकेर दी कर, एकेर दी नशीबेन। जना केरो, कोनी कोनी के लागो, एवढी नवीन काई जमाई आयो, तो आंगड्या बाटी खातुणा धोकणू लागच न बादेम धकेणू लागच। वोर ध्यानेम आयो काई, जो आपण सत्संग कर, ध्यानेम आवच काई। अत्रा कन योगानंद बापू छ। भजो, पण बापू जे टाइमेन काई आपणेती दूर चले जाय, वो टाइमेन बाप हमार परिसरेम बापू वेतो। कहा कि भगवानेर नाम स्मरण लेती उद्धार आवच, उद्धार। वच। आणि भगवान उद्धार करन घेच, उद्धार करन। कत पसारू राम, कुटिया छोटीसी मारी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। राम, कुटिया छोटीसी। आव शबरी केरीच, कत पसारू राम, कुटिया छोटीसी। तैशा हृदयामध्ये मी मारू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषया परी। देव छ प्रत्येकेर हृदयेम वास करच, पण बलायवाळे सारू नक्की आव, नक्की। आवच। कत पसारू। गंगा जातानी सळमळावू, जातानी चरण धोवू। चरण धराले राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। गंगा जातानी सळमळावू, जातानी चरण धोवू। राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। कुटियाम जावू फूल मळावू, फुलेरी म तो हार बणावू। गळेम घाल राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। बगियाम जावू फूल मळावू, फुलेरी म तो हार बणावू। गळेम घाल राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। जंगल जावू बोर मळावू, बोरेरो म भोग लगावू। भोग स्वीकारो राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। अरे कुटियाम आसन लगावू, आसने प्रभु आराम करावू। दास अभिजित कर गुणगान, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। हो भगवान, तू मारे द्वारे प आयो छी। कत पसारू राम, कुटिया छोटीसी। मारे सज्जन हो, असो एक भगवानेरो कीर्ति रूपी ठेवा करतानी बापूजीने 1 वर्ष वेगो मेरे सज्जन हो। पितु परमार्गदर्शक नास्ति मेरे सज्जन हो। आज वोरे बाल बच्चा प्रति पितारे एक छत्र चलेगोच मेरे सज्जन हो। उ बाप आज छीच, उ पुन्हा मळेवाळा छेई मेरे सज्जन हो। अरे जो भगवानेरो स्वतः बेटा भगवान रेर बाद भी बेटा बेटा करन बाप देह त्याग दिनो। असो बाप आपणे माईती चलेगो मेरे सज्जन हो। पण जते लगू माता पिता छ, वते लगू भूमी गर्भीयसी माता, स्वर्गादपि उच्च तो पिता। जननी जन्मभूमीयसी, स्वर्गादपि गर्भीयसी। की धरतीरे पेक्षा बी मोटी याडी आणि आकाशेपेक्षाही जर कोई हे तो बाप छ मेरे सज्जनो। वो जते ताणी जिवंत छ, वते ताणी वोनूर सेवा किदे, सेवा किदे, ओमज मेवा मळे, मेवा मळे। सत्य माता पिता, ज्ञान धर्म भ्राता, दया सखा, शांती पत्नी, क्षमा पुत्र, सक्षेम मम बांधवा। मेरे सज्जन हो, असो सुख, एकदम सुखी संसार रे, वो तो संसारेमा भगवान राम रमच, राम। रमच। तोन पदवी मळच, पदवी। घर सेवा याडी बापेरी तोन पदवी मळच रामेरी रे। बापेरो वचन पूर्ण करेन राम प्रभु चलो तारो वनेन। तारो तारो वनेन तोन। सेवा माता पितारी तोन। हे बापेरो वचन पूर्ण करेन प्रभु राम तारो बनेन। तारो तारो बनेन नारी तोन पदवी। सेवा माता पितारी। भक्त पुंडलिक सेवा करन। एके विटे पर उभो किदो भगवान। तू करल सेवा माता पितारी। कर सेवा याडी बापेरी तोन। सेवा किदो देख श्रावण बाळ। कांदे पकावड देख जारो तीरथेन। पूरी दुनियामा कीरती अमर वेरी। कर सेवा माता पितारी। सेवा किदो देख श्रावण बाळ। कांदे पकावड जारो तीरथेन। पूरी दुनियामा कीरती अमर वेरी। कर सेवा माता पितारी तोन। दास प्रदीप गायो भजन। साधु संत केरे जतन। मत ध्याने माई लेलो अवतरी। कर सेवा माता पितारी। दास प्रदीप बोल भजन। साधु संत जग केरे जतन। मत ध्याने माई लेलो अवतरी। कर सेवा माता पितारी। हो, अंत समय मी परदेशी, ऐसे जाणले मानसी, म्हणून या ऋषिकेशी शरण तुम्हा मी आलो. की भगवान, शेवटेर क्षणेम म परदेशी छू। नामदेव महाराज कच, आणि परदेशी व्हेवाळो छू, करताणी आंगांग तोन शरण आरो छू। कहा की तारे शिवाय मारो दुनियाम कोई छे, दुनियाम कोई छे। केर भरोसे बेठो ज्ञानी। कोई छेनी तारो जगमा, केर भरोसे बेठो ज्ञानी। कोई छेनी तारो जगमा। कोई छेनी तारो जगेम। अभिमन्यु जे टाइमेन चक्रव्यूह गेतो, प्रभु भगवान कृष्ण परमात्मान कळरो तो। पण बचाय काई? अरे स्वयं भगवान क्रमे राम वनवासा गेला, क्रमे दशरथ शये पावला, योग घडला सीतादेवी। स्वतः भगवान मारे सोबतेम छ, पण जे टाइमेन सीतारो हरण यो, वो टाइमेन भगवान सोबत कोनी तो मेरे सज्जन हो। ये असं कर्म गती छ, सोबत कोई आयेनी। क्या लेके आया बंदे, क्या लेके जाएगा? काई छे मेरे सज्जन हो, तू आये छी, मन जरी वाटरो ही है, हा, थोडीशी काडचणी मित्र दोस्त वगैरे कामी आव जाय। पण जे टाइमेन भगवान ले जावच, अरे भगवान, स्वतः भगवान बी मरण चुको कोनी मेरे सज्जनो। नऊ भी मर गए, 10 भी मर गए, मर मर गए शस्त्र 88, 33 कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी। अरे देव लोकून सुद्धा जाणू लागोच, रामकृष्ण याच जगी आले, अवघेची कार्य करुनी गेले। करण चालू विषय पर सुगंधा राठोड बापूर बोडीवून सामत 21 रुपया, माणिक राठोड मोठो बेटावून सामत 51 रुपया, कविता राठोड मोठ बोडीवून सामत 51 रुपया, रंजना राठोड नानकी बोडीवून सामत 51 रुपया, शालू राठोड बापूर बोडीवून सामत 51 रुपया, केशव चव्हाणवून सामत 51 रुपया, विमल राठोडवून सामत 51 रुपया, मांगीलाल चव्हाणवून सामत 31 रुपया, विष्णू पवार जनुनावून सामत 51 रुपया आणि किशोर राठोड नानक्या छोरा नंगारा आणि ढोलकी वादकेन दोईन 51 रुपया दिनोच करताणी अनुरोध, धन्यवाद। का कोई छे मेरे सज्जन हो, तू जसो आये छी, आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। करण संत कच, केर भरोसे पेट पकड करे माता रोय मेरे सज्जन हो। जे जाळ तळी पांगिले, तेथे चंद्रबिंब दिसे अतू तडले। परी